जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर यूट्यूब चैनल कुनु सीजी ब्लॉग में संगवारी हो। तो संगवारी हो, मैं बहुत दिन बाद वीडियो बनात हूँ, कम से कम 2, 2.5, 3 महीना भी हो गए होही, मोला याद भी नहीं है, काबर कि मोर मोबाइल में कुछ खराबी आ गे रहिस संगवारी हो, तेकर नाम से। अउ अभी सुबेरे के 8 बज चुके संगवारी हो, आज अभी उठत हँव मैं हा, अउ एती चाय धर के बैठे हूँ, ठीक है, चाय टोस्ट खाहूँ करके संगवारी हो। तो संगवारी हो, मैं तो उठ चुके हँव अउ देखो, तो देखो एदे हमर बाहर के लोकेशन कितना अच्छा है। अउ एती ले हमर बल्लू जी आत हे, वो भी का पकड़ के, चाय पकड़ के। चाय टोस्ट खाबे ना जी? अपन भाभी करा लेगत हे, वहाँ चाय बनाही संगवारी हो। देखो ये दे, यहाँ बनने वाला है चाय। आज हमर देरानी के बर्थडे दिन संगवारी हो, है नी? हाँ। Happy birthday Kunu. Thank you. दे, पाँव पर लेथँव। खुश रह, हजार साल जी। का कथे गाना लिया? Happy birthday to you. तुम जियो हजार साल कथे नी। हाँ। तेने हमर देरानी ला बोलू संगवारी हो, ओकर आज जन्मदिन हे। आशीर्वाद वो करे। आशीर्वाद दो। अब बहुत दिन बाद वीडियो बनत नहीं। हाँ। तब बोलो, अब 3-4 महीना हो गए का हो? बड़े दिन हो गए ना। मोला सुरता च नहीं दादा, ते बा कब बनाए नहीं है ते हा। तो चलो संगवारी हो, देखथन अब का हो। चलो सबला समेटथन अउ जल्दी जल्दी फटाफट तैयार होथन, काबर कि आज सुने हो ना आप मन का हरे तेला। तो चलो अब आप मन ला मोर वीडियो कंटिन्यू मिलही संगवारी हो। अउ दीदी काय लानत हे मोर बर, का हरे? चोटरा मोटरा जोरबे का? हाँ, यहाँ चोटरा मोटरा हरे संगवारी हो। ये देखो, ये सब चीज साड़ी वाड़ी हरे संगवारी हो दे बर, काबर कि अभी हमन हा जाने वाले हन छट्ठी में। तो आप मन ला कार्ड नीचे जाके दिखाहूँ संगवारी हो कि हमन काकर छट्ठी में जाने वाले हन ना वो। तो इही गिफ्ट देथे संगवारी हो मोर दीदी। एला गिफ्ट देथा संगवारी हो। तो संगवारी हो, मोर दीदी मन भुला जथे। मैं भुला जाथँव संगवारी हो, आज एकर बर्थडे, मोर छोटे देरानी के एकर बर्थडे आज, घर में मनानी तेकर पाके सुरता नहीं है। हाँ, इहाँ नहीं मना संगवारी हो। अउ मोर हर साल के बर्थडे मोर मइके में रथे, अब ए साल भी मोर मइकेच में होवत हे, काबर कि कल फंक्शन है कुछ ना, तो फिर जाने वाले हन तेकर नाम से आज से ही निकलबो। अउ दीदी यहाँ मोर बर गिफ्ट लाने, देखो। होगे कोनो तैयारी हो जाए के? हाँ दीदी, ये पैक वैक करत हों मैं, हाँ। हाँ। एती बाबू आबू मन भी आगे। चलो, एकर पापा कहाँ है, त आए नहीं है, देख ना, इतना टाइम हो गया। हाँ दादा, कतका बेर नहाही खोरही, पता नहीं, पानी भी गरम हो गे। चल ना, इतना बस ला धर के लेगहूँ, ज्यादा दिन नहीं रहूँ कि कहत हों यार। एक हफ्ता। हाँ, एक हफ्ता मान, एक हफ्ता नहीं हो, 2-3 दिन बस रहूँ दादा। ठीक है। मैं कहाँ गे रे? सभी आज इतना टाइम हो गए, देखा हो। ये देखिए, हैप्पी बर्थडे टू ये देखो संगवारी हो, बल्लू मोर बर गिफ्ट लाए बर गे रहिसे। का गिफ्ट हरे तेला खोलबो संगवारी हो बाद में। Thank you बल्लू। ए बाबू, मम्मी बर गिफ्ट लाए पापा। ये का गिफ्ट है दादा? हाँ दादा, अभी नहीं बेटा, बाद में, बाद में खोलेंगे ना, बाद में। हाँ चलो रख देते हैं अब, दे दो, दे दो मम्मी को। दादा ये एक्साइटेड है, मोर पूरा फूल उल मत तोड़ के फेंक दिस। आ खोलबो, जल्दी आ जा, आ खोलबो, आ ना, दे ना बेटा, मैं खोलूं, दे ना, ते खोलबे, हाँ, आ जल्दी आ, देखेंगे। हैप्पी बर्थडे मम्मी के, हैप्पी बर्थडे। ये का हरे बाबू, का हरे? का ला दे पापा, बाबू के? हैं? पापा लाने पापा लाने? अरे। रुक ना बेटा, धीरे धीरे बेटा। वाओ। बर्थडे, बर्थडे गिफ्ट, बर्थडे। संगवारी हो, देखो ये दे मोबाइल। मोला उतना समझ नहीं है, मोर बल्लू लाने, मतलब ठीक है, सॉरी संगवारी हो, देखो। खोलो बेटा। रहने बेटा, हाँ, रहने। चलो खोलेंगे इसको। बर्थडे ऐसे कहीं पर ये। हाँ? ना। ये, रुक ना बेटा। ना। आई रुक ना। रुक ना बेटू। टन टन, ये या गिरा देबे का रे? ए रियलमी हरे संगवारी हो। अब खाली का हरे? रियलमी बस हरे ना? का कथे? अभी कुछ नहीं होय ना जी, चालू वालू कैसे है तेला कमेंट में बताहू संगवारी हो। अउ एकर साथ में ना गिफ्ट भी मिले का ते बल्लू जी ला, अभी चीज करी से ओकर वीडियो नहीं बना पाहूँ मैं, हाँ दिखाहूँ आप मन ला, एकर साथ में गिफ्ट मिले ओला। कैसे लगिस तेला कमेंट में आप मन भी बताहू, काबर कि मोला पहली बार तोला कैसे लगिस तेला बता। मोला बहुत अच्छा लगिस, काबर कि मोर मोबाइल खराब हो गए कि मैं वीडियो नहीं बनात रहे हूँ, अब नया मोबाइल मिल के वीडियो नहीं बनाऊंगा ना वो। हाँ। अब फोटो खिंचाबो ना बाबू। हाँ, और पापा ला। हाँ, हाँ। संगवारी हो, बाबू खुशी देखो, बाई ल देखेगा बाबू। ये रहा उसका कवर। हाँ, ले पढ़ दे। टू। चल पढ़, वन। हाँ बेटा, हाँ। ये। अरे, अरे, हेलो, हेलो बोल दे। चल, हेलो, बात कर तो, चल। हेलो, हेलो, या फोटो। अरे बाप रे, मम्मी फोटो खींचत ही। अरे वाह, एक नंबर। एती संगवारी मन ला हाय बोल, हाय बोल। कोन गाँव जाबे दादू, कोन गाँव जाबे? हाय। हाय। ममा गाँव जाहूँ बोल, ममा गाँव। बोल ना। नहीं बोलना, का आते। तो देखो, ये दे मस्त दिखा दीदी निकाल के। गाँव जाए बर। ये दीदी भी आ गई। एला खोल, एला खोल। ये बैग ला देख, मिलेगा हाँ बल्लू, है ना जी बल्लू? मोबाइल में? हाँ। हाँ, देखो ये। और ओमा गिफ्ट भी है। चलो, इसी को पकड़ के आज गाँव जाएंगे। ऐसे ले सकत हस? हाँ, ये देख, इहला ले हेवे। ये दे पूर्णिमा ला घलो कहा था, ले लेवा हो के? ये दे संगवारी हो, मस्त छोटे से वे, ज्यादा बड़ नहीं है। अब ओमन में काबर आया, बाबू हा देती लेके घुसा दे हवे। ए धर तो दीदी, मोला देखन दा, चालू हेवे, दिखा। संगवारी मन ला दिखाओ मैं। नवा नवा ही लगथे। कुछ नो है, देती दिखा दे। चकमक। देखा का खोले क्या? काला? एला, वाह, दादू बैठ गया। बैठा थिया। उठ तो बेटा, उठ ना लाला। तो बा कपड़ा जोरहूँ तो जल्दी गाँव जाबे का? उही मा जोरबो का, बाबू? मस्त है, छोटा सा बाबू के लिए, वाह। अरे, वहाँ वो चढ़ जाते हैं, हाँ। ये देखो, ये का हरे ते? ये बर्थडे। बर्थडे गिफ्ट है ना बेटा? हाँ, एला ब्लूटूथ बोलथे, जैसे लगथे ना जी बल्लू। हाँ तो, हाँ तो मैं पापा दिखाहूँ। ये देखा ये। ये का हरे या? ये मन का हरे? ये मोबाइल वोबाइल कुछ रखे खरे लगथे। चला। चलो, एला खोल के देखथन संगवारी हो। ये देखो। ये दादू चाय पी। ये, वाओ, बाबू के लिए। वाओ, कप, कप बेटा, कप, प्लेट ना, वाह, मस्त है। देखो, देखो संगवारी हो, मस्त गिफ्ट मिले हवे मोबाइल के साथ में। कैसे लगिस तेला बताओ। ये अब ये मिले है, ये का हरे जी? मोबाइल वोबाइल के स्टैंड हरे का? तो चलो, आप मन कंटिन्यू ब्लॉग में बने रहो संगवारी हो। अभी यहीं तक रखन, चल रख दे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, हमन रेडी हो चुके हैं अभी गाँव जाए बर। पूरा बैग वैग मन एती पैक हो चुके हवे। ठीक है, तो चलो चलथन नीचे डहार संगवारी हो। एक ठो बैग एती है, अंधियार म माढ़े हे। ठीक है, तो चलो संगवारी हो, चलथन नीचे। एक ठो बैग नीचे चले गए है, अब गाँव जाए बर निकलथन। ए दे, जात हस तू, गाँव जात हस, गाँव जात हस बेटा? हाँ, बोल दे, हाँ, गाँव जात हस? नानी घर, नानी घर जात हस, नानी घर? तो संगवारी हो, पूरा बैग वैग मन एती आ गए हे। जाबो संगवारी हो, बल्लू जी आके पूरा सामान मन ला पकड़त हे ना बेटा। हाँ, बाबू एक नया कपड़ा नहीं पहिनिस, रोवत रहिस, नहीं पहिनो कहिके ना रे। तो चलो, आप मन ह कंटिन्यू ब्लॉग में बने रहो संगवारी हो। चलथन, अरे, ये ना ला। संगवारी हो, सबके आशीर्वाद लेके हमन निकल चुके हन जाए बर अब। चलो, ये देखो हमर गांव के तालाब, शीतला तालाब, ये पूरा सफाई चलत हेवय। बरसात ना, लेकिन पानी हटा के। एहे निकालत का जी, एहे खेलत हे जी, मछली फंसाए बर। बाबू, बाय बाय। तो संगवारी हो, हमर स्वेटर उड़िया गे रिहिस हमर बेटू ह, हमला ध्यान नहीं रहिस, इही ल ओढ़ाए रहेंव, तब फिर से वापस गे रहेन हमन। अभी हमन पहुंच गए हन सारागांव दीदी के दुकान में। चलो मिलात हूँ आप मन ला। हो, हमर लक्ष्मी दीदी और दुकान सेब केला के। तो कैसे अब बड़े दिन में वीडियो बना के देखते ना? देख ना, मोबाइल अच्छा से नहीं रहिस वो। बनवा लिस ना? हाँ, दिखा देते जी। तो वो वाला घर में थे? ओला धर हमें है नया वाला ला। मंडे से? हेलो। तो संगवारी हो, ये हरे हमर लक्ष्मी दीदी मन के घर, नया वाला नहीं, मतलब दूसरा बनिस। ये देखो, हमर जीजा भात खात हे। चल जाए कर, जल्दी जाए कर। मौसी के जाए कर ना वो। खुशी रह बेटी, खुशी रह बेटा। जीजा भात खा ले, का साग हे जीजा? तिवरा भाजी। दबा बढ़िया। संगवारी हो, तो हमन ह निकल चुके हन सारागांव ले। दीदी भी जात हे अब पलारी हमर मन के साथ में, और निन्नी भी जात हे। हाय बोल तो निन्नी, हाय। हाँ, हाय बोला निन्नी। का नाम हे तोर? मानवी, मानवी नाम हे ना? हाँ। तो चलो संगवारी हो, निकलत हन पलारी बर। तो संगवारी हो, फाइनली हमन पहुंच गेन हमर मइके। और लाइक, शेयर, सब्सक्राइब करे बर झन भुलाओ संगवारी हो।